जय कहै छै जे हे हो गोसे बाबा। बाबा। ए हे के बेटा my के ओदर से बेटा ज्योति जन्म दिल हो भगवान। ए हो गोसे बाबा, ए हो बेटा कबरेला चर में तू धर्म के भक्ति कबूल कैला। जय हो। बेटा हमर तोहर भक्ति कबूल कैल के बिरला चर में। जय हो। ए हो गोसे बाबा, ए हो तनी टा चूक में चुकी गई बेटा हमर। हा बिना अन्न जल के 12 व्रत बन कन लिख देला। ए हो गोसे बाबा, ए हो क्यों गेलिए बेटा हमर गंगा में झपटा के मर गेल। जय हो, जय हो। कि केनली में बाघ सिंह खा गेल बेटा के। ए हो गोसे बाबा, ए हो या हमरा बेटा के 12 वर्ष बन केनली में भागेल। बेटा हमर लौट के पहपी नगरी में आल। हे तपसी बाबू, ए हो नित दिन my तोर धर्म के मंदिर में कानई चा आ उल्हन पराग दैये आ कलंक चढ़ाबैये हे भक्तराज बाबू। जय हो। हे तपसी आया। ये हो धर्म पत्नी तोर धर्म के मंदिर में कानई है। धर्म पत्नी तोर धर्म के मंदिर में कानई चाहे भद्राज। नित दिन कलंक चढ़ाबैये। कहै छै जे हे हो गोसे बाबा, आज स्वामी के बन चनली में 12 बज भाग गई। आ लौट के स्वामी हमर नहीं आयल। हे तपसी बाबू, ए हो सुत उठ धर्म के मंदिर में कानई चा आ रास्ता नहारै चा तोर धर्म पत्नी। नित दिन हे भक्तराज आ उल्हन उपराग कलंक चढ़ाबैये। हे तपसी बाबू, आ विलम्ब नहीं करा बाबू, चला चला जन्मभूमि स्थान। आ बहुत विलम्ब हो चाहे पनियार बाबू। हे तपसी बाबू, हे हो कते तोर धर्म पत्नी के उल्हन उपराग सहबई। आ कलंकी बन के ये दुनिया संसार में रहबई हे भद्राज। हे तपसी बाबू, आज हमार बचन खाली होते दुनिया संसार में। धर्म के नाम पर कलंक लागते है भद्राज। क्या ते अपने कहते 12 बस बन कनली में बिना यहाँ जल के लिखने रही यही। आज 12 बरस पर आज नब भूमि के तुराला के नहीं जइबई। आ धर्म के नाम पर कलंकी बनबे हे भद्राज। हे तपसी बाबू, आ विलम्ब नहीं करा चला बाबू जन्म भूमि स्थान। आ चाला हो। आ चाला हो। आज के नोली के राजा हो। हाँ गोसे बाबा। आज सहोदर बहन से मिले के लिए गेला हे भद्राज। आ बहुत विलम्ब कैला बहन सहोदर के द्वार पर। बात सत्य कहलिए गोसे बाबा। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। अपने के बार बस बन के नीली लिखने रहिए हे भद्राज। और ये अपने के बार बस बन के नीली में फिर गए भद्राज बाबू। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। अब विलम्ब नहीं करा, चला चला हे भद्राज। ये हो तपसिया आता चला हो, आता चला ना हो। हे गोसे बाबा चाला हो चाला। हे हो केनूली के राजा हो तपसिया। हाँ गोसे बाबा। आज जन्म भूम पहुंच गया है भक्तराज बाबू। अपने के यह जन्म भूम छे भक्तराज। हे गोसे बाबा। बोल बोल हे तपसी बाबू बोल हो। 12 वर्ष से कनली वन में रहलिए। बात सच है भक्तराज। हमरा जैन बुझ नहीं पड़िए कि हम कहाँ एलिए गोसे बाबा। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। अपने के मालूम ने बुझावैया जे कते दूर हम जन्म भूम पहुंच गेलिए हे भक्तराज। हाँ गोसे बाबा। अपने पहपी के सीमान पर पहुंच गेलिए। पोपी के सीमान पर। हाँ हाँ यहाँ पोपी के सीमान चाहिए भक्तराज। और ये अपने के घर मकान यही पोपी पुण्यगढ़ी में अपने के घर द्वार लागे चाहिए भक्तराज। गोसे बाबा। बोल बोल हे तपसी बाबू। 12 बरस से जे जे तू कहल से करलिए। बात सत्य छियै हे भक्तराज। ए गोसे बाबा। बोल बोल हे तपसी बाबू। याब हम जे जे कहब से तोरा करे पड़ता। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। हे हो यहाँ पोपी के सीमान छियै अपने के अंतिम फैसला। और जे अपने के मांगे के छै अही पोपी के सीमान पर मन लिया। ए गोसे बाबा। बोल बोल हे तपसी बाबू। ई अग्नि जल के भार हम ये पोपीपुर के सीमान पर राखे छी। नीचे हे भक्तराज। गोसे बाबा। बोला तपसी। ये पोपीपुर के सीमान पर तोरा से हम एकटा कौल और लेबा तब हम पोपीपुर नगरी के जाब। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। जे कौल करार अपने के मांगे के छै अही पोपी के सीमान पर मंग लिया हे भक्तराज। बोला तपसी।